सोचूं तो नू थी बिटोड़े में बाड़ा ना लाऊं, पर यो राम जी किते का छोड़ता तो कोन्या, ना साड़ा दिए ना पाणी। बेरा ना कितना और बरसेगा। इस धोली चुन्नी में तो कुछ दिखता ए कोन्या, कति आंधी हो जाऊं। ओए। देख रै चाल इतनी बड़मा तू। मन्ने तो ना दिखता धोली चुन्नी में। धोली चुन्नी में दूसरी दुपट्टा गेरया हुआ है, हैं? बेशरम, इब इन्हें कौन घलवावेगा? बेशरम कहने की जरूरत ना सै, तेरे तै किमे ना कहती, इसका मतलब कुछ भी कहेगी। ओहो, मेरे तो पिछाण में ही भाई, ये मेकअप इतना थोप रही है थोबड़े पे, मेरे तो निगाह में ना चढ़ी। सूट के रुपये कौन देगा, हैं? 6 माह कने सूट होगी चालती तू। पहली बात, मन्ने पाउडर लगाने की जरूरत ए कोन्या, मैं मेरी माँ ने बतेरी सुथरी जाम राखी हूँ। और दूसरी बात, कौन से सूट की छमाई जो खराब कर दिया उसकी? खराब कर दिया? सारे गांव में मेरी बहू का रुक्का सै, इसे सुथरे सूट सिमे सै। देख, तन्ने देख, तन्ने दिखाऊं, कितना तो कट मार रखा है। देखने की जरूरत ना है, कट अपने आप मार के ले आई होगी तू। देख, कितनी बांह पाड़ रखी है, देख। ना। गई वे बांह। कै दिन पाछे सामान ये देखना ये तू। तू ध्यान तै देख ले। देख रखा है इन्हें, एक ओड़ ने घेर ठा के ना, और रुपये दे दिए चुपचाप, ना कोहणी तले ले दूंगी तने। तू मन्ने कोहणी नीचे लेओगी कि ना लेओगी, पर मेरी कोहणी दिखे है, मैं गले कट जाएगी, समझ में नहीं आओगी, कड़े लगेगी। हाँ, अच्छा, तेरी माँ ने दूध पी रखे ना, तो हाथ लगा के दिखा दिए, रुपये चुटकियां तै काढ लूंगी भीतर में तै, समझ गई? छमाई के रुपये तो दूर की बात सै, इस सूट के रुपये भी तमने देने पड़ेंगे। पूरे 3000 का सै। 3000 में तो 3 रुपये तो लेके दिखा दिए, मैं भी असल की नहीं, समझ में आई? अरे ना, ये गोसे घाल दे तसले के मैं। मेरा तो जूत भी ना घाले, आज सीधी सीधी बात कहने लाग रही हूँ। कै तै मेरा सूट लेकर सिमवा दिए, ना अच्छी बात नहीं रहेगी। सीधी कह चाहे मूधी कह, ये सूट तो तू पहरे, छमाई मैं तेरे में तै भीतर में तै काढ दूंगी। तू चाल, चाल अपना काम कर, तेरे बरगी घणी ए देखूं मैं। एक तो सूट का नाश मार दिया, ऊपर तै इन्हें छमाई भी चाहिए। तन्ने मेरे बरगी ना देखी सै, देख लेगी ना छठी का दूध याद आ जाएगा। और कट के सूट पहरेगी आप, और कह देगी म्हारी बहू ने गलत सीम दिए। मेरे तै तू हाथ भी कोन ला सकती, इन बूढ़े हाडां ने तड़वा के मानेगी, ठीक है? तेरी माँ ने दूध प्या रखे ना तो हाथ लगा के दिखा। मेरी माँ ने तो प्या रखा है, हाथ हाथ नहीं, मैं न्यू कहूं तन्ने झांगड़ दूंगी, बढ़िया गल ठा ले अपने गोस्सा ने। चली जा, चली जा, मन्ने रैपटा तड़ा आवे। तो चल ले। है, तू जा ने। भाई रोई रांड, हर रहा देखे ना इसी, तू जा, पड़। इसका खप्पर भरणी ने मेरा दिमाग खराब कर। मैं न्यू कहूं थी। हाँ माँ। तन्ने उस खप्पर भरणी का सूट का नाश ठा दिया के? किसका माँ? वो देश की बहू का। माँ, तू किसी बात करण लाग रही है? अर मैं क्यों किसी का सूट खराब करूंगी? तन्ने बेरा है ना, साबत गाम मेरे पै सूट सिवाण खातर आया करे, अर किसी ने इतनी कमी भी ना काढी, अर वा क्यों न्यू करण लाग रही है? या ये बात तो मेरे हजम ना हो रही। भाई रोई रांड थी, सारी बात कह दी, जब भी मेरे सर पर चढ़ गई। अक तेरी बहू ने मेरे सूट का नाश ठा दिया, 3000 का सूट आ रहा है मेरा। माँ, इब तो वा बात बदलण लाग रही है। जिब सूट ठा के ले गई ना अपने घर तै, पहर के देख गई थी, सुथरी फिटिंग आई थी। जिब तो न्यू बोली, "हाँ बेबे, सुथरा सूट सिम दिया।" अब रुपये देने का मारे दिन ये बात करण लाग रही वा। ए, तू इसे के सूट सिमे क्यों थी? मैं तो माँ पहले नाट गी थी उसने कि बेबे मेरे कन टेम कोनी, पहले घणे सूट आ रहे हैं, पर वा न्यू बोली, "अर्जेंट में है, मन्ने ब्याह में जाना है, और सीम दे, 2 रुपये फालतू ही दूंगी।" मेरा लोभ हो गया। ए, जाणू सूं मैं इसी इसियां ने, 3-3 हजार के सूट तो पहर लेंगी, पर 300 रुपये समाई देने की औकात कोनी है इनकी। माँ, अपने अपने गेल कोनी करी इसने या बात। वा गाम में वा कोनी के राम अवतार की बहू, पहले उस पर सिमाया करदी सूट, अर घणे रुपये इकट्ठे हो गए ना, पाछे उसका मार दिया काटा, अर फिर आड़ै आगी मुंह ठा के न। जान गई मैं उसने, वा चाहवे के है, पर ये मैं दूंगी उसने रुपये। जब उसकी नानी याद नहीं याद आती ना, तो मेरा नाम भी पुष्पा नहीं। तो माँ तन्ने कड़े फेट गई वा, तू तो गितवाड़ कान जाई थी गोसे लेण खातर, और गोसे भी ना ले, तासला कड़े है? टक्कर मार के तासला गिरवा दिया। जी तो ऐसा करे उसके घेटी में गूठा दे दूं, आग तो भीतर में इतनी बळ रही सै मेरे। माँ, वा तो सै असली खप्पर भरनी, और तू क्यों टेंशन ले है उसकी? चल तन्ने चाय पियाऊंगी, वो भी देख बीपी हाई हो रहा तेरा। और जब तक इतनी बार कह रखी, इतनी ऊंची ना बोल्या कर। ऊंची बोलूं तो कोन्या, पर उसने बुलवा दी। चाल भीतर। दवाई मेरे ने कड़े धर गी, चीज लगी मचने इसमें। शर्म ना आंदी बेशरम रांडां ने, ले हैं और लड़न ने तैयार खड़ी हो जा ना। एक बात बता, उन्हें शर्म नहीं आती? के हो गया, किसने के कह दी? उस अमित की रांड ने मेरे सूट का नाश कर दिया। ए भगवान, के हो रहा सूट का? सही तो है, और उससे अपना सिमा भाई पर तू। देखिए, सही है ये, देखिए सूट। मन्ने कोन बेरा है इन सौद्या का, ठीक सै, बाकी तेरे सारे सही लग गए हैं। क्यों खामखा किसी ने गाळ दिया करे, क्यों फंदी हांड्या करे सारे आगे? मैं तो लड़ आई उसकी सासू तै, कति बढ़िया ढाळ लड़ आई, कति मैं तो उसके गोसे भी भगवा दिए। सही करे, मैं वो टॉफी बनवा के लाऊंगा, ले लिए सन। फालतू बकवास तो करा मत ना, जो काम बात कहूँ ना, उस पर ध्यान दे ले। के दे लूं ध्यान? तेरे तो ये आडे काम सै। बता, उसके लिए उड़ै लड़ के आई है। गाम ने कोनी देखी? तो फिर गाम ने देखी, तो गाम ने भी तो बेरा पड़ना चाहिए, क्यूकर सूटां का नास करे हैं, दुनिया ने बहकाण लाग रे, फायदा ठाण लाग रे दुनिया का। गाम ने नू ना बेरा पटै अक ये सूटां का नास करे हैं, क्यां का नास करे हैं, सारा गाम में नू हो जाएगी, एक तू घुले सै, सासू आगे, सासू लागे वा तेरी। हाँ, तू दुबक के बैठ जा, चूड़ी पहर ले तू, तन्ने शर्म तो आंदी कोन्या। इसमें चूड़ी ही कौन सी बात सै? तेरे की ढाल लोगां के सर फोड़ दूं के मैं भी? अरे ओ बावली बूच, मोटी बुद्धि के, जब उड़ै ना लड़ूं है ना, तो ये सूट के सिमाई देणी पड़ै। तू बहुत बढ़िया, सूट भी सिमा लिया, ना सिमाई देवे तू। हाँ तो टैलेंट की बात सै, जिसमें दिमाग हो ना, वही कर सके ऐसा काम। टैलेंट कोनी होंदा यो, यो अखाणा होया करे। क्यों गरीब मार करे है? तू चल ने, अखाणा क्यां में अखाणा हो गया, भतेरी दुनिया ने लूटण लाग रही सै। Our new ढूंढ ना बसते, एक एक रुपया जोड़ूंगी ना, जब जाके यो महल बने सै। हाँ तो वाए बात उन पे भी लागू हो है। 100-100, 200-200 रुपया में सूट सीमे, वो एक आधा रुपया बचा, उन तेरे बरगे आके खा जा है। तेरा अमित की बहू की गेल के चक्कर सै? बस। तेरे तै न्यू बूझूं हूँ, तू उसकी मेर लेवे क्यों है? तन्ने मैं कोनी दिखती के? बस थारा नुए है, हक की बात किसे दी कह दे, उस लुगाई के गेले तो तेरा चक्कर है। तो झूठी कहूँ हूँ मैं? तन्ने अपनी लुगाई की मेर तै ना आई, तन्ने न्यू शाबाशी तै ना दी, अक बहुत बढ़िया करके आई तू, मैं अपने घरां दे के आऊंगी जोड़ के। जिस दिन बढ़िया करेगी ना, उस दिन शाबाशी भी मिल जाएगी, समझ में आगी? एक चुपचाली खड़ी होके ना, एक गूठे की दवाई टोह दे, चीस मचण लाग रही है। मेरे घर इतना फालतू का टाइम ना है जो मैं गूठे की दवाई दूं। तो हाले अमित की बहू पे देख्या है नहीं सा। भुंडी शक्ल का, शर्म तो आंदी कोन्या, लेगा अमित की बहू की मेर। अमित, दूध गला ले भाई रे। डोंगा डांगा तो लिया किमे? क्यां का सै के, वो कल दूध का ले गया था, वो पाट गया, फिर ये मत घाल के जा है। भाई, तन्ने रुपये कोनी दिंदे हम, दूध पाट गया, वो सारा खराब गया, म्हारा कोई काम नहीं आणा, हैं? भाई, इसते टाले कर दे, ये रिश्तेदार आ जाए कोई यार, पर आज के, क्या ही चापे आऊं भाई मैं। मेरे ते किस बात के उलाहने देवा भाई, अपने बर्तन ना धो मांज के राख्या करो, मेरी गलती है पाट गया, सारा गाम में दूध घालूं, एक दिन भी शिकायत ना आई आज ती। अरे एक बार की बात कोनी, के बेरा कितनी बार पाट लिया, और ऊपर तै आकड़ में बोले है। तो और के करूं? अरे सारा गाम में मेरे पै झूठे सच्चे इल्जाम लाण लाग रे, यो गाम सुनेगा तो मेरा काम धंधा नहीं खुआगा। काम धंधा के लाग रही तने, करूं क्यों था? दूध घाल के जाकर बड़सर का। मैं तो बड़सर का ही घालूं हूँ, तमने कोनी बेरा के, बढ़िया भैंस का कढ़वा के ल्याऊं और जब 85 का भाव घाल्या करूं। हाँ, बढ़िया, तू ही ले आओ, आगे नो। ले यार, करनी है। कहता रहने दो सर, के बात है? समझ में कोनी आंदी तेरे? बोल रहा है। समझ में कोनी आंदी के? फालतू ना बोल रहा मेरे से, मैं दूध बड़सर का, रपिए जा, समझ में आई रे? अर लिकड़ ले। तो, वो जरूरत ना है। बस कर रे आड़े। गलवा लिया। लगेंगे। एकला दूधिया हूँ बेटे। टोपा ने तेरे दूधिया तो चाले। टोपा ने भी तरसोगे। अरे तो लिकड़ है ना। मारवा नहीं रखता। सारी हाण आड़े बैठी रही है, खड़ी होके किमे काम ना कर लिए। सुणदी कोनी के तने? के है? के है कोनी? उन ड्रामां ने जाके धो दे। कौन से ड्रामां ने धो दूं? दूध आले ने। क्यां तै धो दूं? हाथ कोनी तेरे? अच्छा, तेरी लापरवाही के कारण है ना आज मैं पिटदा पिटदा बचा हूँ। तने बेरा है, चार दिन हो लिए उन अमित का दूध पाट ज्या है, सारा काम उलाहने करवा रखे तने। तू पिटता पिटता बचा है, पिट्या कोन्या? हाँ, तू तो चाहवे नू है, कोई मेरा बाणा उधेड़ के गेर दे। तू सहन कर्मा जोगा, पिटोकड़ा किते का। घणी फालतू ना बोले, नी पिटोकड़ी तना बना दूंगा, गेर के अड़ कूणी कूणी। तू चाल ने, तेरा बस का सै के मैं? बताऊं के बस का के नहीं? के हो रहा है? के हो रहा है बाबू? देख ले, उन अमित पे, न्यू कह पिटता पिटता बच्या हूँ। ये दिन देखने रह गए थे। यो सै पिटण जोगा। यो तो कोनी उनका एक दो घुसेंड मार के आऊं। हाँ। आगे बालकां ढाल रोवे है। गलती भी मेरी ही थी उसमें, ठीक, अगले को गलती ना थी, अगले तो ठीक मारे थे। क्या गलती थी? गलती तो तेरी थी, मेरी क्यों थी? ड्राम तो मांजा कोनी बाबू, दूध पाट गया है, अगले के करेंगे, मारेंगे। तो दूध पाट गया तो अपना ड्रामां ने सुथरी ढाल धोया करे, इस बहू के भरोसे क्यों छोड़ा है भाई? इसने थोड़े काम सै घर में, और वो भी वे तो म्हारे कर्जवान सै, कर्जा ले रखा देश बना का, वे क्यूकर बोल सके तेरे स्यामी? देख ले बाबू। थारी ऐसा ही धाई सै बाबू, ना या इतनी फालतू बोल जाके, इका मारूं दो और फिर। अरे तू इस बरगा हो जा ना, तो यो ढूंढ बस जा, तू है कोनी क्या है काम का? मैं भी इसकी ढाल लग जाऊं, रांड नपूती करने। कैसे? मैं किस खातर बैठा हूँ, सोल्ट लूंगा पुलिस थाने जो भी होंगे। बाबू, सोल्ट तो मैं एक लिए ल्यूं, यो एक कोनी किसे कर्म का। एक दिन नो समीत की माँ बेटोड़ा में मेरी गेल आई थी, मैं तो धकाया ही सुसरी ने। पकड़ के चोट ली उसकी, मारियो कुरड़ियां पर के। बाबू, या तो कसर राख दी मैंने, मैं तो वहाँ लड़ाई जुबान जुबान तै और धकाया आई थी उसने। मैं देखण लाग रहा हूँ कई दिनां तै ये अनमित अर इसकी माँ ना कि मैं फालतू ही हवा मार रहे हैं। अरे इनका मेरे जिस दिन फंस गया ना, इननै गोडियां तळै गेर के कूटूंगा। रहण दो बाबू, किमे करण की जरूरत ना, ठीक है, अपणा जुकर काम चाल रहा न्यू चालण दो। अरे ये लोग ना घणे सिर पे बैठाएंगे ना तो और नाचण लाग जाएंगे सिर पे। तन्नै आए इस बात का तो बेरा कोनी। इसमें कोन्या बाबू किसे कर्म का भी दिमाग है। तेरे म्ह सै ना, अपणा काम कर ले आगै नै होके। क्या नहीं कर लूं? लुगाइयां बरगा हो रहा तू तो कती। देख ले बाबू। तन्नै बता दिया सब बढ़िया धमकाई सै तो। हाँ। गलती आप करै सै, छो दूसरां पै तारै सै। और के बाबू, मन्नै कई बार समझा लिया यो, अब तू डरया मत ना कर। अरे एक बात बता बाबू, जो ये उड़ै मन्नै बुला ले फोन करके, मैं उधेड़ ना दूं उननै? ए बेटा, तू बुलाण की जरूरत तो के पड़ै? इसमें किमे गुण होणे चाहिए ना, मेरे तो एक भी गुण कोनी इसमें। मेरा ना पैदा हो गया। समझ में ना आ रही मन्नै तो इसकी, मन्नै तो इस बात का ना घणा भुंडा छो उठै है। चोखा मैं सूं इस घर में, जब यो ढूंढ बस रहा है, ना उजड़ जाए बाबू। ए बेटी, मन्नै बेरा सै, तेरे कारण तो बस रहा सै, कर ले आराम, और न्यू ही बंडे जाएगा। हाँ, कह दे बाबू, ढोले का ड्रामा नै। ठीक सै, ठीक सै। मेरा तो हाथां में भी दिक्कत हो रही है। मन्नै तो सुथरी ढाल करया था, ये आगली का फिटिंग ना आई तो मेरी के गलती है इसमें? तावळ तावळ ही कर दी। के करण लाग रही है मनीषा यो? ए माँ, यो निशा का सूट आ रहा था, अब वा न्यू बोली, मन्नै जाणा है, अर तावळ करके सीम दियो, तावळ तावळ में फिटिंग घणी लाग गई। ये तावळ तावळ में ना तू म्हारा नाश कर देगी। दो घूंट चा की बाट देखूं थी, उस टाइम पर तू यो लेके ना बैठ गई, रात नै लेके बैठ जा तो ठीक रहवै। माँ, वो 10 मिनट में लेण खातर आ जाएगी, पहले यो कर दूं, पाछै चा बना के दे ना दूं। तन्नै वे जरूरी है, हम जरूरी कोन्या। तो माँ, यो काम भी जरूरी है, इसे के सहारे 2 रुपये आवेंगे। मान लिया मन्नै इसके सहारे 2 रुपये आवेंगे, पर काम के टाइम पर तो काम मैं करेगी। अरे इस काम के टाइम पर तू इन्नै लेके बैठ गई। ए माँ, पहले तू तळै बैठ, एक बार बैठ। तन्नै बेरा है, खेत में पाणी आली मोटर बळ गई। अर थारा बेटा न्यू बोल्या किमे 2 रुपया का सहारा तू लगा देगी मशीन के जरिए, अर किमे मैं ले लूंगा। वा बात तो थारी ठीक सै, मैं बुढ़ापे में काम करती हांडे जाऊं, हैं, मन्नै आराम चाहिए कि ना चाहिए? तू अपणे ये घर के काम के टाइम पर इसनै लेके बैठ जा, रात नै लेके बैठा कर इसनै। अरे इतने तक जाए सूट बेसमझ ना लिया कर। तो माँ, रात नै तन्नै बेरा ना, एक सूट मन्नै तैयार करके दे दिया तड़कै ही। अर माँ, यो सूट भी लेगी ना, दोनों सूटां की सिमाई इकट्ठी आ जाएगी, बरकत हो जाएगी घर नै। इस उधेड़बुन में लागी रही है, जाणू जिसी तू सिलाई करै है, नरे उलाहने ल्यावै सै। ए माँ, तन्नै उलाहना देणा हो ना, सुथरी ढाल दे ले, उसका नाम ना लिया कर मेरे आगै। ना, ईब के हो गया? यो के करया है, हैं? उसने परा दिया था, दिखा दिया, फिर उल्टा इसमें उधेड़बुन में लाग गई तू। ए माँ, वा न्यू बोली थोड़ा खुला कर दे, फिटिंग सही आ गई उसकै, पर अपनी ओर तै कराण लाई तो मैं कर दूंगी। ए, और ही सही है सब किमे। तू बना किमे काम करते हो तो बता दे, और ना तो फिर मेरे बस की सै नी, मैं तो पड़ूं खाट में जाकर नै। माँ, 10 मिनट डट जा, 10 मिनट पाछै सारा काम कर दूं मैं। देख भाई, ये वा आलेगी लेण खातर, और 10 बात सुणा के जाएगी, के तन्नै तैयार कोनी करया सूट। पहलां चा बणा के प्या दे, ठीक? अर ये पाछै संभाल लिए, वे जरूरी है तन्नै, मैं जरूरी कोन्या। ए माँ, तू के चा चा लाग रही है? घर नै दूध सै कोनी, तन्नै बेरा ना, थारे बेटे नै दूध की लड़ाई कर ली, आ 2 दिन हो गए दूध कोनी घाल के जांदा वो। ए, मैं तो भूल गई थी, बात मैं तेरी ताई करके आई थी दूध की, ल्याणा तो उस्से के तै था। मेरी ये बुद्धि भ्रष्ट होई हांडै सै। ए, ठीक सै माँ, जा तू भाज के दूध ल्या, इतणै मैं यो निपटा दूं, फिर सुथरी चा बणा दूंगी तेरे खातर। ठीक सै, ल्याऊं सूं। ले, आवेगी ना माँ, इतणै मैं मार दूं इसकै टाके। बात सुणे अमित की माँ। के कहो थे, बोलो। किमे घणे धाप के खाण लाग गए थाम? क्यों, बात के होगी? बात के होगी? एक तो थारे घरां दूध घाल के जा म्हारा छोरा, अर फिर उस्से कै पिलमो है। काम ढंग के करोगे ना, तो कोई कुछ ना कहवै थारे ती। ढंग के काम करया करो पहलां। हम तो ढंग का ए काम करां हां, थारा के खा लिया बता? खाओ तो म्हारा ही हो, हैं? रपिये हम द्यां थारे ती दूध के, अर फिर दूध में थम मिलावट कर करके बेचो, अच्छी बात सै ये? जै इसा ए बढ़िया दूध चाहिए ना, तो ढंग की भैंस बांध ल्यो। 1.5-1.5 लाख रुपये की भैंस बांध राखी है, थारे ढाळ कोनी 30-40 हजार की बांध ली। 30-40 हजार की बांध ली, म्हारा ब्योंत सै दूध लेण का अर रपिये देण का, थारा ब्योंत कोन्या। यो इतना भूंडा सुक्का पाउडर मिला के थम दूध बेचते हांडो, गाम में रुक्का पाट रह्या सै थारा। जब थारा रपिये देण का ब्योंत सै, तो मेरे रपिये क्यों ना देते? 2 साल हो गए, ब्याज ताईं दिया ना सै। के गाम छोड़ के चले गए? अर तेरा ब्याज के दिया कोन्या, थोड़ा बहुत रह रहा, वो दे देंगे। ब्याज दिए दिए तै काम चल जाएगा के? मूळ कुण देगा? मूळ भी तो बहुत सै। मेहनत का खावां हां, थारे ढाळ बेईमान कोन्या। तेरा मूळ भी दूंगी, तेरा ब्याज भी दूंगी, फालतू जबान लड़ाण की मेरे तै जरूरत ना है। अरे मन्नै शौक भी कोन्या तेरे साथ जबान लड़ाण का। अरे एक बात और सुण ले, म्हारी बहू भी तेरी शिकायत करे थी, जै आगली बै फंस गई ना उसकै, तेरी चोटी पकड़ पकड़ गाळ में बगा के मारेगी। तेरी हांडिए पंचायत करती। रहण दे। हाँ, तू घणा तो नू बोलण लाग रहा है, तू पंचायती आदमी हो रहा है। और तेरी बहू नै छेड़ के गेर दूंगी, फालतू बोले तो। इतना बड्डा लोग हो रहा तू, तेरी बहू नै लखण ना दे सकता के तू? तू तो हो री है सुन्नी खागड़ी, तेरे साथ तो जबान चलावण खातर ठाली आदमी चाहिए। मन्ने तो बहुत काम सै, इज्जतदार आदमी हैं हम तो। मैं तो आराम तै जाण लाग री थी, बोल्या कौन? तू, तेरा मुंह मारण नै जी करे, जा ठाली तो तू सै। अरे तो जा ना, अपना काम करे ना, माथा मारण लाग री है। मैं तो जाऊं सूं, पर एक बात ध्यान तै सुन लिए, ये दूध में पाणी मिला मिला बेचो तो न्यूए पिटोगे। न्यूए बेचांगे। न्यूए बेचोगे। दो दाणे के होगे खाण नै, जबान नै बहुत चालण लाग गी। काल ताईं म्हारे आगे हाथ जोड़या करते, खाण के दाणे दे द्यो, आज ये म्हारे तै जबान लड़ावै सै। आवैगा टेम। माँ। हाँ। कित बड़ री आड़ै, सारा टोह्या मैं। ये बटोड़े में तो गोसे सारे लिकड़े पड़े हैं, इन्नै नहीं धरूं ठा कै नै। वो क्या यार, रुपये चाहिए किमे? और अपने घर में तन्नै किते पेड़ लाग रह्या सै के? हैं? तन्नै तोड़ कै नै पकड़ा दूं? तो पेड़ आला कौन सी बात है माँ? न्यू बता दे नी, फसल तैयार करांगे, बुआई जोड़ी करांगे, रुपये चाहिएंगे। रुपये तो चाहिए, तो जरा सी लागै है, रुपये चाहिएंगे। मेरे ऊपर देखै ना, मैं कितने रुपये दूं तमने मैं? कड़े तो थारी खान खोद खोद भरूं मैं। लिया माँ जी, तो अपना व्यवहार चालै, उड़ै तै लिया मांग के। व्यवहार चालै है? किसके व्यवहार की बात करे तू, हैं? उस कृष्ण की? उस धोरै मैं ना जा, बता दी तेरे ती। क्यों ना जाओ माँ, उससे का अपना लेन देन चाल रहा है, और किसका तै ल्यावांगे? उसते तो लेन देन करेगी मेरी जूती। और बात सुन ले, उसते व्यवहार रखना कोई जरूरी ना है। और मैं उसते रोला कर आ रही हूँ, और आगे तो मेरे तै कह मत दिए, उसके घर चली जा रुपये मांगण। तो फिर माँ इब कित तै ल्यावांगे, रुपये की जरूरत तो सै, रुपये बिना काम चाल रहा है न्यू? मन्नै ना बेरा कित तै ल्यावै, तू व्यवहार बना ले कादे धोरै, हैं? आके ना तू माँ के झोली में पड़ जा, माँ रुपये ल्या दे। तो माँ एक काम कर ले फिर, उस गुल्लू पै जाके बूझ आ, किमे कर दे तो। गुल्लू धोरै? उस धोरै चली तो जाऊं मैं, उसके व्यवहार का तो ना बेरा, वो पैसे दे देगा कि ना देगा, ब्याज पे देगा कि ऊं देगा। वो तो माँ उस धोरै जाए बेरा पटेगा, पर न्यू है, लिहाज नै रुपये कोनी आज के दिन, ब्याज नै है माँ, न्यू कोई ना देवै माँ, ब्याज नै दे देगा वो ही भतेरा। तू कह है ना, तो मैं देख लूं, जा आऊंगी उस धोरै भी, ठीक सै। पर तन्नै चाहिए क्यां ती रुपये? न्यू तो तन्नै बताई ए कोन्या। कहण लाग यार माँ, खेती बाड़ी खातर चाहिए है, बाई जोड़ी करांगे, फसल तैयार करांगे अपनी। तेरी तो फसलां नै खा ली मैं, तू तो मन्नै कत्ती बैठा देगा। एक बार भी न्यू नहीं सोचता, माँ, ल्या मैं किमे और धंधा पीट लूं, उड़ै तै मैं रुपये ल्या दूंगा तेरे ती। मेरी झोली में कदे इतने रुपये घाले सै? तो भाई मैं क्या करूँ, राम गैल पड़ रहा, एक बार शुरू में करी थी, जब रुपये लागे न्यू ए। राम नै दोष मतना देवै, अपने आप नै दोष दे, खागड़ हो रहा तू, कमाण खाण जोगा हो रहा है तू। माँ तै आके कह दे ना रुपये दे दे, शर्म भी ना आती तन्नै तै। माँ, तू तो न्यू ना करया कर तू, ठीक है ना, मना तो कोनी करदा के। ना तू के करे है, देखूंगी जा। सुणै है के? वो बाबू नै रुपये धरण खातर दे राखे तेरे ती, ये ल्या। क्यां के रुपये दे दूं? अरे दूध का काम तो करवाऊं हूँ, गैल की गैल वो घी काढण वाली मशीन और ला ल्यूंगा। घणे सवाल जवाब ना करया कर, जो कहूँ उतना कर लिया कर। मैं ना दूं, बाबू के रुपये हैं, मन्नै बूझी, मैं क्यूकर दे दूं? अरे बाबू तै बूझ आया मैं, बाबू नै कही सै उस धोरै तै लिया। मैं बूझूंगी बाबू तै, फिर दूंगी, इतना मैं ना दूं। मेरे पर विश्वास कोनी तेरै? कोन्या। ना सै तो जा बूझ आ, और फिर दे देगी तू। और घी काढण की मशीन लावैगा तू, हैं? तो और के करूं, काम धंधा नहीं बताऊं के? इसमें किमे भी कोनी होंदा, दाल रोटी मसां चालै है। फिर घी काढण की मशीन ला लेगा, जब उसमें कितना फायदा कमा लेगा? तो फायदा तो सै, किलो गेली 50 रुपये बचै है, बेरा पाड़ के आया था और डेयरी आले भी न्यू करै। ए भगवान, यो माणस गरीब का गरीब रहेगा, इन्हें तो पैसे कमाणे ना आते। तो और के करूं, 200 का भाव बेचण लाग जाऊं? तू भा तो वो ही बेच दे, हाँ। पर उसमें मिलावट कर दिए। तेरा दिमाग ठीक सै के? अरे ये दूध आले कोनी पर पट रे, इनमें पाणी मिलाऊं ना, जब भी उलाणे आवैं हैं, घी का रासा करवा दे, जेल में घलवा दी जाऊं। किमे जेल में ना घलै, अर न्यू आए जाया करै उलाणे उलूणे, न्यू कही जाया करै दुनिया। मेरी बात सुन, उसमें रिफाइंड मिला दिए, बावला, डबल बेनिफिट होगा। निरे रुपये हो जाएंगे, हैं, और घी फालतू हो जाएगा, फिर हम जल्दी एक करोड़पति हो जावांगे। बात तो ले ठीक है, बाकी है ना, या मशीन लावै बाद सोचूंगा मैं के करणा है, के ना है। के ना है, जो मैं कहूँ वो काम करिए, जब सुथरा ढाल मेरी पैड़ा पे चालैगा ना, तो बावला तरक्की करेगा तू। और मेरी बात सुन, मैं तन्नै कहूँ नकली पनीर और बणाया कर। नकली पनीर? वो कुकर बण्या करै भी? दूधिया तू सै के मैं, या बात भी मैं सिखाऊं तेरे ती? मोटी बुद्धि के, पनीर पाड़ना भी ना आता। अरे ठीक सै, वो काम भी कर ल्यूंगा, रुपये दे दे, मशीन तो ला ल्यूं। मशीन तो जब लावैगा, जब तन्नै ज्ञान होगा उस बारे में, पहले मेरे पै ज्ञान ले ले। रहण दे, मोटी बुद्धि की बीरबानी तू, तेरे पै ज्ञान ले लूं। तेरे सिखाए होड़े ज्ञान नै मन्नै ये डल्लू टांग के मोटरसाइकिल पर जमाना पड़ा गलियां में। तो मेरे बताए रास्ते पर चालैगा ना, तो कामयाब हो जाएगा, ना तो हांडैगा न्यू गिट्टे भिड़ांदा। हो लिया काम, तेरे बताए होड़े रास्ते पर चाल चाल के देख गूठा क्या हाल हो रहा, ठोकर लाग लाग के नै। देख ये लत्ते, 70 जगह तो पाटे पड़े हैं। तो फेर तेरे कर्म सही है, तू इन्हें लखणा जोगा सै। मेरे कर्म क्यों हो? तेरे कर्म दाऊं धोंदी कोनी, नै टांगे राखै सारी हाण घाम में बड़गे। मेरी बात सुन, दूध का काम करे है, सारे लत्ते तेरे ती पहरण खातर दे दूं तो सारे चिकने कर लिया होगा, मैं तो धोण में ही रह जाऊंगी। सही है, उनने बोच के अलमारी में धरी राखी है। अरे कुमा बाणा ठाणा हो ना, जब उनने धका आइए, मेरे के जरूरत है पहरण की। तेरे पता है आड़ी तड़ी कितनी ए मरवा ल्यो, जो काम की बात बताऊं उस पर ध्यान मत ना दिए। मेरी काम की बात पर ध्यान दे, मन्ने तेरे तै रपिये मांगे थे, चुपचाप काढ के दे दे, तो इतनी बात ना कोनी बढ़े। न्यू खामखा रपिये ना दिए जा, न्यू तो तू बर्बाद कर आओगा उनने। ओ रहण दे, तीसरे दिन तो आप सूट ले आओ, बर्बाद मैं करूं रपिये। तो फिर मैं तो ये घर की मोदण सूं। हाँ, वो देखिए ना मोदण, रपिये ल्या दे, ले मैं बाबू धोरे बैठा हूँ। ल्याऊं सूं, बाबू धोरे मत ना बैठा, डट जा, लेके चला जा अपने रपिये, बाबू ती बताने की जरूरत ना सै। देख्या है नहीं सा। किस टेंशन में खू रहे हो? के टेंशन होती? वो रुपये की टेंशन है बस। रुपये की टेंशन? तो मैंने कर तो दी थी रुपये, मोटर धरी तो गई। एक मोटर तै काम चल गया? खाद, बीज, बाई जोड़ी, भाड़ा, किराया, सौ चीज है। इतना खर्चा क्यूकर पाटेगा? अच्छी बात करो हो। खर्चा तो पड़ना पड़ेगा, माँ तै कही है रुपया की। फिर के बोली माँ? किमे ना बोली, तो शाम ने बेरा पाटेगा, गुल्लू धोरे जाके आया है। करसन गलत रोला मचा लिया, उस धोरे तो मिले कोनी रुपये। हाँ, उसका जिक्र माँ ने मेरे आगे करया था, सारी बात बताओ थी, क्यूकर क्यूकर के बात हुई थी। फिर उन पे रुपये मांगे जा हैं, रोला मचा लिया तो। फिर क्यों टेंशन ले रहे हो? किसी और तै उधारी मांग लेंगे, हाथ जोड़ कर रुपये उल्टे दे देंगे फिर। कोई ना दिया करै रुपये, हाथ तो सारा का जोड़ लिया आदमी। थम भी अच्छी बावली बात करो हो, गाम में सारे जाणा हैं आपां ने, और आज तो इसी कोई बात ना है जिसके लिए हैं ना दिए हो, सबके दिए हैं। अरे दिए तो है सारे, चाहे देवे कित्ते रे, ना नौकरी लाग रहा, ना किमे काम धंधा, खेती बाड़ी का भरोसा किमे। पांचों आंगली बराबर ना होया करे, इस बात का थमने बेरा है ना, कोई ना कोई मजबूरी समझाएगा। देखो दा, ये गुल्लू समझाया ना समझाया, भेजी तो है माँ, सांझ का नाम ले होती। मन्ने तो नू लागे गुल्लू रुपये दे देगा। जड़े ती मन्ने सुना है ना, गाम में सारे नू बताया करे, हाँ बे बढ़िया छोरा है, कदे किसे ने नाटता नी, जो हेल्प होया करे ना, सारी हेल्प कर दे है वो, रुपया दे लियो। और तो और ना, और दिन सी एक्सीडेंट कोनी हो गया था, गाड़ी में गेर कर ले भी गया था उन्हें हॉस्पिटल में। नहीं तो ना बेरा आज के टाइम में कौन इतनी मदद करया करे किसी की। मदद तो कोई कोनी करता, भला आदमी है, तो सुनी है मन्ने भी। हाँ। भाई, ये गुल्लू धोरे है। बड़ी बात है। भाई, जा आई के मैं को बड़ी बात ना थरी तो। क्या था माँ? के मुंह देखण लाग रहा है। रपिये के मैं नू थोड़ा ना सै कोई वो दे देगा, रुपया का व्यवहार हो सै, माणस इन्ना तो दिख्या करे। माँ, फिर फसल क्यूकर होगी अपनी? फसल, इब देखो भाई, क्यूकर होगी, क्यूकर ना होगी, मैं तो तन्ने के जवाब दूं इस बात का? तेरा याराना कोन्या के किते भी? तो माँ जवाब के दिया गुल्लू, नू तो बताओ, साफ नाट्या के वो? साफ नाट गया, नू बोला, मेरे तो रुपया ना लेण देण ना थारती। थारी तो वो भी ढूंढी पीट रही सै और गाम में, हैं, के मैं उसका किरसन का जिक्र कर दिया, वो के रुपये थे के दे लिए, खा के बैठ गए थम। गाम ने बेरा हमारा के सै के ना है, अब उनकी गलती कोई नहीं देखता। तो माँ इसमें गलती अपनी थोड़ी ना थी, किशन काका तो कही थी रपिये होंगे जिब हाथ जोड़ कर दे देंगे, पर वो तो नू लगाया था ना कि हाँ इब्बे दियो मन्ने तो रपिये, ये क्यूकर दे दे रपिये? ए बेटी, हथेली पे के सरसम हरी हो है, और अपनी खीर ने कोई खाटी ना बताया करे, वे क्यों मानेंगे अपनी गलती है? छोड़ो माँ उन बातां ने, रपिये कितने मिलेंगे वो सोचो। जब कल फसल बढ़िया होगी ना, तो सारे रपिये तार देंगे। बेटा, मैं तो उस दिन ने याद करूं, जब तेरा बाप होता ना, आदमी गलत आदमी का व्यवहार चल रहा है। ये मन्ने देख के कौन रुपये देगा? सब नै गत दिखे सै। अगर रुपये तारण का तो इनका ब्योंत नहीं है। हम फसल, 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 फसल करण लाग रहे हैं। फसल तो वो राम के हवाले सै, हैं? बारिश होगी तो जब फसल नहीं होनी, कित तै कर्जा तार देंगे? फिर नू बता, 1% तू सोच कर देख तू, जब बारिश होगी, फसल सारी खराब होगी, तो हम तो ठप हो गए फिर भी। वो तो माँ फेर का काम है, देखी जागी के हुआ के नहीं। एक बारी तो सोच ले किमे रुपया की। सोच रखी है भाई, आगे पीछे मन्ने तो किरसन के जाना पड़ेगा। अरे इतनी भूंडी भूंडी बात कह रखी सै उसने मेरे ते अर मन्ने उसती, मुंह तो मेरा बनता कोना उसके जान ती, पर इब तेरे कहना देखूं तो मन्ने उससे के पां पड़ने पड़ेंगे, और तो मन्ने रास्ता दिखता नहीं। चाल माँ, चाल पवां तेरे गेल, उससे का चाल के बेरा बात बन जाए। चाल, हाँ, मैं भी नुआ कहूँ, देख मेरे बस की कोना एकली जाना, और तू मेरे गैल चाल। चाल, मैं चाल पड़ूंगा। ठीक सै, तू घर ने संभाल ले। ठीक सै माँ। भगवान करे काका इन्हें रुपये दे दे, सारी टेंशन दूर हो जाएगी फिर। थोड़े से गेहूं रह गए, लाइट चली गई, फिर आ जाएगी, फिर पीसूंगी। इतना ढक कै धर दूं। रेखा, तेरा सुसरा सै के? मैं तो एक काम आई थी। तू म्हारे घर में के करण आई है? के काम है तन्नै? ये पड़ोस में पड़ोसियां तै काम हो जाया करे, काम था तो आ गई मैं। क्यों काम था? तन्नै म्हारे घर में आण का मतलब है के है? तन्नै आड़ै पां क्यों टेक्या? क्या दिया है तुम्हारे? भाभी, थोड़ी आराम तै बात कर ले। आराम तै बात कर लूं? क्या नाम की आराम तै बात कर लूं बेबे? मैं न्यू कही थी ना, अक मन्नै शक्ल नहीं दिखा देगी अपनी। क्यों आई तू म्हारै? कौन सा बेटी? क्यों रोला? देख ले बाबू, यार आड़ै उसर संडे। राम राम। के बात रे? थम आज म्हारे घरां क्यों कर भाई? बस वो ही बात है, जरूरत पड़ जा तो के बेरा किस धोरै जाणा पड़ जा। और आप पता हमारा थोड़ा व्यवहार चाल रहा था, फिर रुपया की जरूरत पड़ गई तो चौगरदे तै देख्या तो आप पर नजर आए, रुपये की जरूरत थी। अच्छा, थम तो बड़े आदमी हो गए थे, थमनै छोटे आदमी की जरूरत पड़े थी? थमनै तो म्हारे घर में बांस आवै सै, थम तो बहुत ऊंचे आदमी हो गए ना, थम तो बात और ढाल करण लग गए थे। इतने बड्डे बोल ना बोल्या करें, इंसान तै गलती होया करे, अर इंसान इंसान नै माफ कर दे तो उसतै बड्डा कोई नहीं। म्हारे तै गलती होगी, अर इब हमनै जरूरत पड़ रही है करड़ी, म्हारे साथ दो, हाथ जोड़ूं हूँ आप तै। या बात तो तमनै उस दिन सोचणी थी, जिस दिन तू गाल में मेरे साथ जिद बहस कर रही थी, जब ना सोच्या तन्नै अक मेरे तै कितना उल्टा सीधा बोलण लाग रही है। वो न्यू कह रहे हैं, घणा ऊपर नै थूक्योड़ा ऊपर पड़्या करे, अर थारे म्ह आज वाए बण रही है। देख ले बाबू, आज कितनी सूधी बण रही सै, अर उस दिन बुड़के भरण बाजै थी कती। देखो, थम भी छोह में थे अर मैं भी छोह में थी। छोह छोह में तो जिसी आपने कही उसी मन्नै कह दी। अरे तो हम तो साच्चे थे छोह में, म्हारी तो गलती ना थी, पर तू तो म्हारे में गलती काढण लाग गई। काका, इब कल रपी दे दे, तेरे सारे तार देंगे इस फसल पे। भाई, ये जोड़े दो हाथ, म्हारी कोनी फुर्सत। अरे, के हो गया? पुलिसिया आवैं, उन्नै बचा दे उड़ै तै। पुलिसिया? के बात के होगी? किमे बात कोनी बाबू, वो घी का काम कोनी चालू करया था के, वो मिलावट कर दी, उसतै दो तीन माणस मर गए। ये सारी तेरी ए गलती सै, ये भुगत। बाबू। सौ बार कहा करता, धंधा ढंग सर कर ले, पर ना। ढंग सर ए करूँ था बाबू मैं, के इसनै लालच दिया था, या न्यू बोली न्यू न्यू कर ले, मन्नै वो कर दिया, अरे उन्नै उड़ै तै ताड़ दी बाबू, न्यू कह दिया कोनी आड़ै। अरे उन्नै तो मैं देख ल्यूंगा, पहले अपने बाप तै बात कर ले, दो पैसे घाट बचा लेता, पर तेरै तो अब गच्छे मारण की लाग रही थी। एक के दिन में करोड़पति बन जाऊं, इब हो गया, इब होगी तसल्ली, मिल गई दिल में शांति। अरे धंधा तू करे सै या बोड़िया करे सै, तन्नै देखणा चाहिए ना, अक के मिलाणा सै, के चेक करणा सै। बेरा ना बाबू, तम भी जब भी या किमे कहा करदी, उन्नै सही बताया करदे, मन्नै भी मान ली। अरे तो मन्नै न्यू थोड़े कही थी अक सारी ये बात इसकी साच्ची है, इसकी सही बात सही कहा करता। तन्नै इस बारे में मेरे तै राय लेणी थी, बूझी तन्नै एक बार भी मेरे ताईं, अक बाबू न्यू न्यू करूं सूं, तड़कै किमे अड़चन तो नहीं आ जाएगी। पर ना, अपणे आली करे सै, या बता दे सै, तू कर ले सै, बाबू हांडे जाऊं, पागल बण्या। कोई ना बाबू, ये तो लालच में आके होगी गलती, माफ कर दो और बचा लो मन्नै भी कल। के करूं, करणा पड़ेगा, औलाद के खड्डे खोद्योड़े बाप बूरेगा। कोई बात ना। एक इनने दिमाग खराब कर रख्या है, पैसे चाहिए। अरे पहले घाटे में चल रहे हैं। हमने तो इब रुपया की जरूरत कोना, जरूरत पड़ी थी ना तो थारे घर आ गए। इब थम अपनी माटी संगवा लोगे ना, उससे बढ़िया है। जिस दिन तै थारी बद्दुआ लागी है ना म्हारै, म्हारै टोटा ही टोटा आता जा रहा है। हाँ। काका, या बद्दुआ भी तम खुद ल्यो, कोई ना दिया करे न्यू। न्यू उस फसल में नुकसान हो गया। इनका मुंह माथा देखो जब किमे न किमे म्हारै गड़बड़ होवै है। इनका मुंह माथा न्यू ना है बाबू, मन्नै बेरा पटग्या सारा। या कड़ा हो पाड़ते वाड़े, सारी हाण के या ए खचाताणी राखे है। अरे तू है बहू, तन्नै शिक्षा देणी जरूरी है। तू अपने घर का काम संभाल ले बस, रोटी टुक्का का कर दे। बाहर के काम में तेरा एंट्री करणा के हिसाब बणा है बता? ना, या तो चौधरण बण रही सै, सारे काम में आके फंसी रहेगी। गाल में तो जुलूस काढ रखा सारा, तो मेरा दिमाग भटका दिया। सुथरा काम चाल रहा था, आज या नौबत आगी। बाबू, इसने भेज दे आपके घर। अपना अपना स्याणी है, घणी समझे है। तो बाबू, मन्नै मेरी के गलती है? मैं तो न्यू चाहूँ थी 2 रुपया का इसका फायदा हो। इब करवा दिया फायदा। गलती दो की जगह तेरा ना कै लाख का नुकसान होगा इब। गलती किसे की कोना, गलती तो वही बात है, जो समझ ले उसे की है। म्हारी ना थी, हमने मान ली। इब अपने भीतर झांक के देखो, थोड़ी देर पहले थमने के कही थी, अक आसमान में मुंह करके थूकोगे तो ऊपर पड़ेगा। थमने घणा थूक दिया और वो थारे ऊपर पड़ गया। चाल बेटा, हमने जरूरत कोन्या इनकी, चाल। अब क्या करना? ए भाभी। उल्टे लाग रहे सब, ऊंट पे चढ़ा ने कुत्ता पाड़ दिया। भाभी। काका, कोई बात कोनी। मेरी गलती होगी, देख, मैं तो जोश जोश में इतना उल्टा सीधा बोल गया, मन्ने नहीं बेरा था। देख, बड़ी भाभी साथ किस तरह बात करनी चाहिए। अरे या सही कही है तने, मन्ने थारी आत्मा दुखाई है ना, उस दिन तो भगवान मन्ने सजा देण लाग रहा है। लुगाई की चौधर चलाओ घरां, पर जो जायज हो ना, नू चलाओ। नाजायज लुगाई की मानोगे ना, तो घर का नुआ नाश होगा, जुकर थारा हो गया। चाल बेटा। ए भाभी सुन।